अउ बिहार ले दुखद खबर, साइकिल गर्ल ज्योति के पिता के हृदयघात ले मौत हो गए हे। बता दिन, दरभंगा के साइकिल गर्ल ज्योति पासवान के पिता मोहन पासवान के मौत हो गए हे। हार्ट अटैक के कारण आज सुबह मौत हो गए हे। ज्योति पासवान पाछू बछर कोरोना काल के दौरान लॉकडाउन म अपन पिता ला साइकिल म बैठा के गुड़गांव ले 8 दिन म दरभंगा पहुंचे रिसे, जेन सुर्खियों बने रिसे। बता दिन कि पाछू लॉकडाउन के दौरान जब सब चीज बंद रहिस, तब लाखों लोगन मन पैदल या कोनो न कोनो संसाधन जुगाड़ करके पलायन करत रहिस हे। यही बीच ज्योति ह दरभंगा जिला के सिंहवाड़ा प्रखंड ले सिरहुल्ली गांव के पहुंचे रहिस हे अपन पिता ला लेके 8 दिन म गुड़गांव ले। तो बिहार दरभंगा ले बड़का खबर, ज्योति पासवान के पिता मोहन पासवान के निधन हो गए हे। बता दिन कि 10 दिन पहली ज्योति पासवान के चाचा के भी निधन हो गए रिसे। गुड़गांव ले 8 दिन म 1300 किलोमीटर सफर करके अपन पिता ला साइकिल म बैठार के दरभंगा लेके आए रिसे, जेकर कारण सुर्खी म रहिस हे ज्योति पासवान। अउ आज ज्योति पासवान के वही पिता के हृदयघात ले मौत हो गए हे। बता दिन कि अमेरिका के तत्कालीन राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप घलोक ह ज्योति के तारीफ करे रहिस हे। इवांका ट्रंप घलोक कहे रहिस हे कि ए तरह के साहसिक कार्य करत हे भारत के बेटी। वही ज्योति पासवान के पिता के आज निधन हो गए हे। ज्योति पासवान के पिता मोहन पासवान के हार्ट अटैक ले मौत हो गए हे।